राम राम सा, जय श्री कृष्णा। तो आज आली बात केवूं रक्षाबंधन री, बेन भाई री। तो ओ त्योहार क्यांरो वे? बेन रो और भाई रो। तो केवत में केवे नी के भाई जे ऊपरला मन ऊं हाका कर दे नी, तो ई नी जाणनो चाहिजे के भाई ओ भाई मने हाका करिया। भाई जेड़ो प्रेम कठे ही नी है, बेन जेड़ो प्रेम कठे ही नी है। बेन नाराज है जा नी, तो ही मांयली आत्मा कळपे के भाई मारो भाई तो मारो भाई ही है। अने भाई जाणे बेन मारी है तो मारी बेन है। दोनों बेन भाई रो इत्तो प्रेम हुवे है ज। तो रक्षाबंधन आवे नी 12 महीना रो त्योहार, तो बेना आवे, राखड़िया बांधे, भाई री लंबी उम्र हुवे, तो भोजायां कपड़ा करावे। तो रक्षाबंधन रो त्योहार सबसे मोटो है। तो हमें मैं बात हरू करूँ। तो बू एक शहर हो, एक शहर बू, तो उठे एक किसान धायोड़ो रेवे। तो बू किसान धायोड़ो रेवे, तो किसान रे कांई है कि एक लड़को अने एक लड़की। तो बू बिने किसान रे घरे कांई के डोडा रिश्ता आवे। डोडा रिश्ता आवे, धायोड़ा घर में कुण नी देवे बू टाबर। तो बू एक गरीब घर रो टाबर। तो बू कांई कियो किसान के टाबर लेवा नी तो गरीब घर रो ही। तो बू हुख देवे आपां ने। आपणा बरोबरी लेवा नी तो बू टाबर हुख नी देवे। कुण केवे? बू किसान केवे। तो बू अड़ने जको बे हामी एक धके गणित बणे नी। मारे एक भाई और दो बहना। तो बू किसान कांई करे, एक लड़की तो पनायोड़ी, छोटोड़ी बेटी ने पनावणी। बे रिश्तो लेन गया। बो मन में होच्यो रे के आपां ने धायोड़ो घर तो कोई ले कोनी, अने कोई गरीब घर है जो आपां री बाई ने ले ली के। बो रिश्तो लेन जावे बू किसान, हगले फिरता फिरता बिन धायोड़ा घर में रात रे। उठे रिया रात ने, कियो आप ही जाओ गनायता। तो बू बे इत्तो प्रेम राखता, कोई आयो गयो रहतो नी। धायोड़ो घर हो नी बो। हेज राखता, प्रेम राखता, रोटियां जिमावता। भगवान रे कृपा हूँ राम रो राजीपो। तो घरां ने कांई कियोड़ो के मैं घरे हूँ, चाहे नी हूँ, तो आया गया री आव आदर। तो बाने पूछ ही जाओ आप, के भाई मारी बेटी रो रिश्तो लेन जाऊं। है के रिश्तो लेन जाऊं। तो किने देवणी चावो? के भाई लेवे जके ने दे दूं, मारो कांई। मैं तो भाई हां गरीब, इत्ता धायोड़ा हां कोनी। अने मारी लड़की मोटी है। तो कियो भाई मारे लड़को है, माने दे दो। बो किसान मन में होच्यो रे के ई केवे, खचण केवे। तो कियो गनायता देखो कांई हो। तो कियो भाई मैं तो हां गरीब, आप हां मोटा मारू, थाणो धायोड़ो घर है तो मारे थे दाई कद करो? कियो के धायोड़ा लेवे जके ने कांई, गरीब घर रो लेवा नी टाबर, बिनी बलियारी है, चिंता मती करो। मारे तो राम रो राजीपो है, मारे तो घरां रो टाबर आ जा तो बो ईज बढ़िया है। बो बढ़िया, मारे तो बो चाहिजे। तो बू अच्छा आपरे नखतर देख देखा, उठी नारियल लिख, अने बो हवो लिख झिलाई दियो। हवो झिलाई दियो। बे तो आपरे हवो राजी राजी झेल लियो। आछी तरह बिन लड़की ने पना, अने हीक दे। तो 12 महीनो बू राखड़ियो त्योहार आवी जे। राखड़ियो त्योहार आवे बू न बो भाई बोलियो। कियो बिन बेन रो। कियो माँ, माँ? के हाँ। के राखड़ियो त्योहार आयो। हेंगा री बेना रक्षाबंधन है आज। राखड़िया बांधने वास्ते आवे। मारी जीजी आई को। तो कियो बेटा, बा धायोड़ा घरां में दियोड़ी है। बा आपां ने केने याद करे? बा तो भूख रा हाडका अठे ही घणा ही। जको बा आपां ने याद करे को। के नी माँ, नी याद करे, पण मैं तो हामी जाती रहूं। हामी जाऊं के राखड़ी बंधावण वास्ते। भाई मारी बहन अठे नी आई तो कांई आई। मैं तो हामी जान राखड़ी बंधा आई। हेंग केवे मारा दोस्त के वो त्योहार किनो है? भाई बहन रो। जको मैं तो खुद ही तो माँ ना दी, पण बो लड़को धारियो को। हमें दिन उगो बू न बो तो बहन रवाने वेगो। बहन रे जावे न हमें धके नंदी आडी पड़े बू। थोड़ी थोड़ी हल्की हल्की नंदी बेवे, अने यूं पाणी बेवे, आडी पड़ी। नंदी आडी पड़ी, बो लड़को कियो रे आपां पार है जावां। जित्ते एक बुढ़िया बैठी। कियो लड़का तू कणा आवे न कणा थने नंदी में धक्को देऊं। तो कियो क्यों? के थारो काल है अठे। लड़को हाथ जोड़न बोलियो के बुढ़िया, एकर मारी बेन मारी बाट जोवे। मोटो तिवार है बेन भाई रो, मैं राखड़ी बंधान आऊं। पाछो आऊं नी, उन टाइम भले नंदी रे मायने मने धक्को दे। तो कियो जा भाई, है के हर करन घर करियो। आपां यूं हर करन जावे उलाई। आपां धक्को दां को ही जाई, पाछो आओ तो रड़ नी आई। हमें वो रवाने है। धके जावे न वो सर्प देवता आडा फिरिया नी, फोन करिया बैठा। कियो थने लड़का रस्ते बेटा थने डसूं। तो कियो ए नाग देवता, सर्प देवता, सौ ही गुना माफ है। ओ राखड़ियो तिवार है, एने मने जाऊं दो। मारी बेन मारी राखी बांध दी। तो कियो के वादा कर। तो कियो वादा यूं करूं, बरम बरम बाचा, जे चूका तो बा हुका। ए बाचा दिया थाने। पण एकर मारी बेन मने मिलने जाऊं। तो कियो वा जा, हमें बू धके जावे, के दौड़्यो दौड़्यो, सिंह आयो तो डूकतो। सिंह कियो रे लड़का बेतोड़ा, आगे जिनावर मुंडे बोलता बू। कियो थारने मैं जीमूं। है के थारो एक कवो ज, थारो मैं भक्षण करूं। तो कियो ए सिंह देवता, दो ठोड़ू मैं बचगो, हमें तीजी ठोड़ थार कन आयो हूँ। तो पहला भग थे ही ले लीजो भली, पण एकर मने मारी बेन रे मोटो तिवार है रक्षाबंधन नो, मारी बेन मारे राखड़ी बांधी। कोई री बेना तो घरे आई, पण मारी बाई मोटा घरा देवड़ी है, मैं हामी जाऊं राखड़ी बंधावण वास्ते। इतो मने थे छूट दे। तो कियो जा, बिने ठा है शेर ने के पाछा आओ तो इन रस्ते जाई। ओ हगे रस्तो। हमें बू जावे, जावे धके काई करे बेन, वो हूत काते न बू अटियो। बा बेन अटियो काते न के वो भाई जा द्वार माथे हेलो पाड़ियो। ए बेन, ए बेन बारे। हेलो पाड़ता ही बू बिन अटियो रो हूत टूट गो। हूत टूटियो अन बेन ने हेलो हुणीजियो। बेन समझदार ही। कियो रे आटी टूट गई हूत री। बारे जाऊं कोनी। भाई हेला पाड़े तो बोई ज। के आटी कीकर टूटी, बिन ठा पड़गी के मारे भाई री मरतू है। मारो भाई अठे बंधावण वास्ते आयो, रक्षाबंधन आज है, राखड़ी बंधावण आयो, एनो अचानक ही हूत टूट। कदी टूटे ही कोनी, रात दिन मैं अटियो कातूं। बेन ने चिंता बड़ी तो बाई। हड़पड़े उड़ी बू भले गांठा देवे, भले गांठा देवे, तो ही वो तो टूटे। एन बू एकदम वो भाई पाछो दीवार माथो गिरियो। कियो रे माँ हाव हाचो कियो। के बेन दीड़ी धायोड़ा घरा रे, जको आपां ने तो पसंद करे को, आपां गरीब घर रा। बेन रे तो देख्यो तो राम रो राजीपो, गायां, भैयां, मेल, मालिया। अणंद री बंसी में बैठी, तो आपां खन कुण राखड़ी? बो भाई पाछो गिरियो नी, पाछो गिरते ही बो एकदम, बो पाछी गांठ आयगी। हंदगो। के दौड़ी बा। लारे दौड़न कियो रे बीरा पाछो क्यों जावे, बीरा पाछो। तो कियो बाई तने 100 हेला पाड़िया। तू हुणियो कोनी। के नी बीरा मैं हुणियो। पण मारे नी चरखा रो हूत टूट गो। जण मने ठा पड़गी मारी भाई री मौत है। हैं? के मौत है। जण वो भाई मांडन बात बताई। के बाई मौत तो मारे रस्ता में आयोड़ी जी। आव झूठी कोनी, हाव हाची है। पण थार कनू मैं राखड़ी बंधावण वास्ते मोटो तिवार बेन भायां रो। जे मैं राखड़ी नी बंधावण आवतो तो थारे मन माथे कित्ती आवती। के भाई मारो भाई है, तू नी आई तो काई मैं थारे हामी आयगो। तो कियो बीरा आव हेठो बे। तो बीरा ने बू आछी तरह राख्यो, रोटी जिमाई। एने सुबह दिन उगो न मोरतो फूट री रक्षाबंधन राखड़ी बांधी भाई रे। पण भाई रो तो जीव डागले छिड़ो। कियो रे हमके हमके तो मारे राखड़ी बांधी कांटा बेन। हमके कांटा बांधी एक। हमके तो आपां ने मार दे जाते ही हमें। आपां तो वादा करन आया। हमें बू यूं चिंता करे तो रात रे नींद नी आवे। बेन सुबह बेगी बेगी उठी। तो वो आगे थाने ठा ईज है, घटिया रे मांई पीसणा पीसता। घटी मांडी, घटी मांड, वो कोई छोटो मोटो हाप रो बिस रो, वो घटी रे मांई पीसीजगो। भेळो पीसीज्यो बू न बा आपरे सुबह आटो उसार चूरमो करियो, चूरमो कर छह हात एक मोवणे रोटियां कर दी। एन गुड़ घाल भातो कर दियो बढ़िया भाई रे। कियो म्हारो भाई जीमतो जाई, एन भूख लागी जे म्हारो भाई घर जातो रे। एन दो चार रोटियां आप टाबरिया रे राख दी। तो कियो भाई के हाँ, के तू रवाने आई? के भाई मैं बेगो बेगो पाछो जाऊं। आज मैं 2 दिन ही आया ने, हमें मैं पाछो। तो कियो थारे भातो कर दियो बीरा रे, ओ लेतो जा। तो वो भाई तो वो भातो ले लियो, रवाने हेगो। तो कासो ही गियो, वो कायो हेगो भाई। वो धके बड़लो आयो ने विश्राम करे। कियो अठे आडा है जावां। बेगा बेगा उठेड़ा हां। बीने नींद आय। अठीने बे टाबरिया उठिया जण कियो माँ मैं रोटी जीमां, माँ मैं रोटी जीमां। मामोसा रे मोवणे रोटियां करी जण म्हाने मोवणे दे। तो बा माँ ले जान बू बा टाबरां चूरियो करन देवे। के बा हाप री पूंछड़ी निंगे आई। नैना बिच्छिया री। के बा रोटी लेन फेंकी बारे खाडो खोदन। के बेटा खाजो मती। थारी दादी ने कह देजो तो थाने रोटियां बणाई दे। एने मैं तो दौड़ड़ी जाऊं मामा रे लारे ने मामो चूरियो जीमगो नी तो म्हारो एक भाई जे। तो म्हारो भाई मर रे। बा नावे बू, हाँ, पू, इड़ केवे के बेन रो आंतरो खोटो घणो वे। दौड़ड़ी जावे, धके जावे, वो भाई हुतो। के बा एकदम जमी खिसकगी पगां हेठूं। कियो वो मती, वो म्हारो भाई हुतो है, जो म्हारो भाई तो खत्म है। म्हारो भाई रोटी जीम ली, लाई भूखो हो। जान देखे एन के भाई नींद ले हणक हणक। कियो रे भाई उठ, भाई उठ। कियो बाई थू ही? तू लारे कीकर? अरे बीरा, मैं इन रोटी रे मायने हाप होय दियो। मने बेगो बेगो दीसियो कोनी। जो थारो चूरमो, तू जीम्यो तो कोनी? के हाँ बाई, नी जीम्यो। खाडो खोद बू न बिण मायने बूर दियो। एन हकी रोटियां करेड़ी जकी ली। खाडो खोर बूर न कियो भाई आ रोटी जीम ले। एन हमार गजब रा घर है। तो बा हाप री मौत टलगी बूट। धके आवे न हमें बा बाई काई कियो के मैं थारे हाथे आलूं। बिण ठा पड़गी के म्हारो भाई रो काल है जगह जगह। धके धके। एन बू बाई आवे, धके काई करे बा नंदी आवे। नंदी रे खने बा बुढ़िया बैठी। डोकरी बैठी न के कियो बीरा मने धके जावण दे। बुढ़िया कियो ए बाई थू धके क्यों? थू धके क्यों आई? के क्यों? मैं धके आई म्हारे बीरो लारे। के थारे बीरा रे तो काल है। थारे बीरा ने तो मैं धको देऊं। तो कियो की करिए म्हारो बीरा रो काल मिटे? के जद थारे बीरा रो काल मिटे के नंदी रे माथे लावे चूंदड़ी। एन थारे बीरा री मैं हेवे जकी बताई दूं विधि ब्यान। तो कियो थाने 100 ही गुना माफ है। थे मने बताय। जको थे केवो ज्यूं कर देऊं के। तो कियो बुढ़िया, तने म्हारे भाई री बंचनी विधि बताऊं। के तू कर ले? कियो हाँ। के जण तू बाजार में जा दौड़ी दौड़ी। ओ खन्नी बाजार पड़ियो। कियो हाँ जातो रेऊं। चूंदड़ी ला। जको ला ने समुद्र माथे ओढ़ाय। पछे जको तू जा दौड़ी दौड़ी के कसाई रे मोयला में वो लान मोस नाख देस तू सिंह देवता ने। थारे भाई ने नी खावे। एक दूध रो कटोरो लिया, घणो ही मिले होटल में दूध, एक बाटको भर लिया। थारे भाई री मौत बचे, सर्प नी डसे। तो कियो वाह कर ले। तो भाई ने कियो, भाई तू अठे बैठ रहिजे, मैं दौड़ी दौड़ी पाछी आऊं, तू पग मत देजे नंदी में। कियो नी देऊं। दौड़ी दौड़ी बू बेन रो आंतरो। नाटी नाटी गी बू उठे, बा तो दौड़ी दौड़ी जा बाजार मायने सेठां घरूं चूंदड़ी लाई बढ़िया। पछे दौड़ी दौड़ी बू कसाई रे मोयला में गिवी। बो हुगलो लेन आई बिण नार वास्ते मोस। अठीने जान होटल में दूध लेन आई। जीव रे उकळायेड़ी। बा तीन चीज लीड़ी दौड़ड़ी आवे नाटोड़ी। आन फट देणी कियो, भाई झेल तू, मैं चूंदड़ी ओढ़ूं समुद्र माथे। उन चूंदड़ी नंदी माथे ओढ़ाय। उठूं मौत बचगी। धके आवे बू न शेर आवे दडूकतो। बा हेजी कोथली लेन फेंकी हामी। वो तो वो खावणो हरू है। बे धके जावे। हैं, सरप देवता ऊबो हुयो। सरप देवता रे आगे बाटको हिरकाई। बे तो धापन तीन री सूंस हैगा, बठूं मोर टलगी। पण धके धके भले देखो। हमें बू जावे न बा बेन न भाई दोनों जावे न माँ आई हामी। कियो रे मारे बेटी आयगी, एन मारो बेटो ही आयगो। तो बा चिड़ चिड़ करे बू न केवे जका दोली वे न चिड़ चिड़ करे बिचे बिचे न। यूं माँ होचे रे आ बेटी चिड़ चिड़ क्यों करे? बात काई है? वो भाई मांड बात बते अगली माँ ने। कियो माँ, मारी बेन केवे नी, ज्यूं हुण लेजो। थाने कित्ती हाका करे, डांटे फटकारे, थे रिया मती बळजो। मारी जान बचान लेन आया। तो बिन भाई रो हवो आय। हवो आयो तो बा बीचे दौड़ बैठी। के पहला हवो मने दो। माँ के रे आ काई करे गेला या के? बेन, हवो तो भाई रो आयो। एन बीचे आ क्यों करे नाटकपणा? भाई के हाका मत कर माँ। तू बोल मत, मारी बेन केवे ज्यूं कर लो। तो वो अच्छी तरह हवो झिलायो, पछे पहला आप ले लियो, पछे भाई ने झिलाई दियो। हमें भरी बाना लेवण वास्ते जावे, तो बीचे बा तो टांग पड़ावे, टांग अड़ावे ने कियो पहला मारे लेवो भरी बाना। देराणे जेठाणे हाथे गी बू, अड़ोसी पर काका बड़ा ले जावी हाथे तो, पडला में पहले ले जावता ना, मी ले जावे। तो कियो काई करे बाईसा यूं? बे काका बड़ा वाली केवे, कियो करे काई है? भरी बाना भीनणी लेवणा। एन बिच बिचे बके न रिया बळे न चिड़ चिड़ करे। एक तो राजी वे पाछो के भाई मार भाई रो ब्याव आयो है। आ तो बोले जका री दोली। तो बीरो काई कियो भले, माँ ने, ए माँ, मारी बेन ने की मत केजे। छो आ लेवे जी लेवण। मारी बेन ने रेकारो देजो। काका बडाली ने केवे। काका बडाली होचे मन में रे, बात काई है? कोई गेली हैगी मारी जेठूती। आ यूं क्यों करे? हदे तो नी करे। हमें बू बढ़िया आपरे बंदोले बिन लड़का ने बांध दियो, के पाट माथे कूद ने आ बैठी, के मने घी पावो। लुगाइयां के थू घी पीड़ी, पनीजड़ी, पतीजड़ी, के मैं मारे केऊं ज्यूं करिया जावो, थाने पंचायत ही कोनी। तो वो भाई हगला ने काई कियो, परिवार ने हाथ जोड़ के थाने सौ ही गुना माफ है। मारी बेन ने कोई केजो मती। थाने एकर कह दियो, कोई मती कहे, थाने केवे ज्यूं हुण लेजो। माँ बळ बळ ने बूझे, के आ बात काई है नी, यूं काई करे आ बेटी, भूंडा लगावे। बो ले जा लड़को और माँ ने हमजावे, माँ मैं एकाएक हूँ, आ मारी जान बचावे, आ लास्ट में आपां ने की के ये जको, एन थे रिया मती बळो। तो वो धूम धड़ाके जान छड़ावे। एन के मैं तो खुद जान में जाऊं। हैं के मैं जान में हाथे जाऊं। तो किकर जाए थू जान में? बे हगला केवे के नी, नी, हमें हाथे जाऊं। हमें बू बे जान रे मायने हाथे भीर हुई बातो। तो कियो पहला मैं निकलूं। बेनां मांई कर। लारला बेनां मांई कर मारे भाई ने काढ़। अड़नू नी निकलण दूं। हमें बू लारला बेनां मांई कर कियो रे बेन बात कर लियो। बेन ने बुड़ निकल, अड़नू मैं निकल। तो बू भी लारला बेनां मांई कर काढ़ियो भाई ने। धकला बेनां मांई कर हटकी नीर गी बेनां मांई कर। के एकदम वो छाजो पड़ियो। है ना, हगला देखियो रे, वास्ता मांई लड़की हमजणी है। है के लड़की इतनी हमजणी? भाई री जान बचा। आपरी बचगी। हमें धके जावे बू, धके जावे, उठे पनीजने, पतीजने बेवे, बीचे बे आवे न लुगायां थाल लेन। तो कियो तिलक काढ़ां, पावणा बंदावां, गीत गावां। बीचे दौड़न के मारे तिलक काढ़ो। तो कियो ये बाई पनीजने तो आयो जवाई सा। एन थू बाई बीचे तिलक कढ़ावो। के नी, नी, मारे तिलक। मारे भाई रे पहला नी काढ़नो। तो कियो के कोई दो, हमने हाँ दो चार। के भाई बेन है आ मोटी की कोन काढ़ दो, थाने काई लागे तिलक रो। तो बिन तिलक काढ़। हमें बू भाई ने बिन पन्ना पतू रिया चंवरिया रे मायने। एन बींटी फेरावे होना री। बिन भाई ने बीचे आंगली घाले के मने फेराओ। हेंग देखे लोग चंवरिया रे मायने बाई बेनड़िया भेळी हुयोड़ा हऊ होरा। के आ करे काई है ब्याण? के ब्याण तू झगड़ा करने आई, थारे भाई परणावण आई? के नी नी, मन्ने बींटी। तो वो जवाई बोलियो चंवरिया रे मायने, कियो मारी बेन रे आंगली में घाल दो, पछे मने पेराई दीजो। तो बिने आंगली में घाल, काढ़ न पाछी भाई ने पेराई दी। हमें बू आछी तरह पन्ना पतू लेन आवे। एन अतना लावे बू माया रे आगे पूटरा देख्या वे तो माया मांडड़ी न बे आया न बा जान पहला माया रे आगे हूँ। हेंग लोग दुनिया के करे काई आ? के हाका मती करो? थारे काई कोनो, बावजी मारा, घर मारो। बा तो हून पाछी बारे आय। बारे आई न बू बारले पाड़े बा रुखाळी राखे। भाई री न भोजई री। बा कीकर राखे के सर्प देवता आई मारे भाई ने डसते। पण भोजई ने न ठा कोनी पड़ोसियां ने। बा आपरे बू बढ़िया एक तलवार तो भाई री ही जी। बा लेन बैठ गई। तलवार लेन बैठी, दूध रो बाटको लेन बैगी। एन बा भोजई काई केवे के एड़ी काई नणंद है। नणंद तो आ तो मारा आडा रे आगे बैठी ने कट की बातां हुणने बैठी आ। पण यूं नी जाणे के थारे धणी री जान बचावने बैठी आ। तो भाई कियो, रिया बळ भली मती बळ। अरे वे मारे लारे तो रे, ने जाती रे। मारी बेन तो अठी बैठी री। तो बा बनड़ी बनड़ी रिया बलड़ी बैठी। बा बैठी बू न लारे जो बा निंगे राखे न बारे भजीन सरप आवे, सड़ा डा डा डा, सड़ा डा सरप आवे, नाग देवता। तो भाई तो बू इतना दिन नींद आळ को नींद आयगी। बा जको बेन निंगे राखे, कियो रे, हो न मती हो, बो सरप देवता आवे। मारा भाई रो काळ आय। के एकदम दूध रो कटोरो हिरकायो धके। दूध रो कटोरो हिरकावता ही मुंडो घालियो, एन ठोकी तलवारी। दो तीन बोटा कर दिया। बोटा कर ओडी ही बू कने। ओडी ढक, ढक एन जान हुई गई आपरे आछी तरे। नेचो होगो बिने। कियो रे, हमें आपां अठे काई करां? नींद ले ली। सुबह दिन उगो न कियो माँ ने न बाप ने के ओडी आगी मत लेजो मारे बिना। हैं के मैं ले आऊं। के क्यों बाई? ओडी अठे कुण मेली? के हमें थाने हेंग रेशियो बताय। मेली तो नी मेली तो। तो हेंग परिवार ने भेळो करियो। पूरा परिवार ने भेळो कर न हगळी बातां की मांड। एन हेंगा रा कानड़ा खून हाथा में आ। कियो रे, वास्तव में इत्ती बाई हमजणी। एन हगळो परिवार इन माथे चिड़ चिड़ करां आपां तो। हेंग चिड़ा न डांटां फटकारां। एन वास्तव में बेन वे तो एड़ी भाई री जान बचाई। जण कियो हाल काई, हालो बताऊं थाने सर्प देवता। ओडी रे हेटे पड़ियो है एक मोटो देख्यो तो कोई थामा की मावी कोनी, बू थामा की बेन कहूं मरे झूठी बोले तो कठे ओडी हेटे है। हालो देखां के हाच बोले के झूठ। जिते बा भोजई निंगे राखे बू। भोजई कियो रे बाईसा ई करे, हाचाणी केवे। बाई देखे बू बैठी है नींद में आई बारे। धके बा ओडी आगी लीन, ओ पड़ियो मोटो बू सर्प देवता। जण कियो ओ काळ हो। जण केन काळ शिकारी वे। जको आ मैं ज्यान जगह जगह मैं बचाई और एक बुढ़िया मने हगळी विधि व्यान। जण मारे भाई री ज्यान बचाई दी, ने आज मारो भाई तो खत्म है। जण मोर थपेलिया बाप, माँ, बू, हगळो परिवार, वाह ए बेटा, वाह बेटा, वास्ता में बेन हुवे तो एड़ी। न्याल कर दिया बू तो रक्षाबंधन नो, वो जटा पछे बाजियो तिवार मोटो। इत्ती बेन रिक्षा करे माथे भाई रे। हमें बू थाट पाट वो भाई काई कियो, हीक देऊं मारी बेन ने मैं पहुंचा ना। तो बा माँ डरे, ए बेटा आगे निड़ ज्यान बची। एन हमें मने डर लागे, तू जा मती। बेन कियो, माताजी हमें चिंता मती करो। मारो भाई है 1000 बरो ए, थाने ठटोक न बाळी, एने जिंदगी भर मारो भाई मारे हाजर ए। तो वो भाई भोजई, एन राजी खुशी लिजा बेन ने, घणो ही तो दियो, एन बेन ने लिजा राजी खुशी पाछा पहुंचा न। बेन ने पहुंचाई, बठे 2-4 दिन भाई भोजई ने राख्या, पावणचारी करी, एन ठाट पाछो पाछी, ठाट पाट दोनों जणा ने हीक दी भाई ने न भोजई ने। जण बू काई कियो, ए बीरा, हमें राखड़ी रो तिवार आई नी, तो मैं कठी एऊं नी, तो थारे आन हाजर है। रक्षाबंधन ने मैं उठे आन थारे राखड़ी बांधन जाऊं। जण बू केवत में कह नी के 100 कोसां बाई गीड़ी वे नी, तो ही भाई रे रक्षाबंधन ने आगे दिन आवता। पण हमें रोजीना बेना आवे, आए तिवार, ए राखड़ी बांधन जावे। तो बू आ है मारी कहानी। राम राम सा। आ बात आपने केड़ी लागे, लाइक करजो, आगे भी शेयर करजो, कमेंट करन जरूर बताजो सा। इण चैनल माथे आप पहली बार आया हो तो सदस्य जरूर जुड़जो सा।